बिलाईगढ़ के ग्राम पंचायत खजरी में पंच प्रतिनिधि के साथ सरपंच प्रतिनिधि व उनके बेटों द्वारा मारपीट करने का मामला सामने आया है, जहां घटना के बाद पीड़ित पंच और ग्रामीण महिलाएं थाना पहुंचकर शिकायत की। पंच मीना साहू व ग्रामीण महिलाओं का आरोप है कि खजरी पंचायत में मनरेगा के तहत नाली निर्माण का कार्य कराया जा रहा है, जिसमें सरपंच अपनी मनमानी करते हुए ग्रामवासियों से काम कराने के बजाय जेसीबी से काम करवा रहा है। जब ग्रामीण सुबह काम पे गए तो उन्हें काम से लेने पर इनकार कर दिया और वापस भेज दिया, जिसके बाद आक्रोशित होकर सभी ग्रामीण महिलाएं सरपंच के खिलाफ शिकायत करने जनपद पहुंचे और मामले की शिकायत की, साथ ही सरपंच के खिलाफ कार्रवाई की मांग की है। इधर ग्रामीणों का शिकायत करना सरपंच परिवार को रास नहीं आया और ग्रामीणों को बहकाकर जनपद ले जाने का हवाला देकर पंच प्रतिनिधि हेमलाल के साथ सरपंच और उनके बेटों ने मारपीट शुरू कर दी। मारपीट की घटना के बाद पीड़ित हेमलाल और ग्रामीण महिलाएं थाना पहुंचकर इनकी शिकायत की है। वहीं महिलाओं ने आगे आरोप में कहा है कि सरपंच द्वारा हमेशा मनमानी करते हुए जेसीबी से ही काम करवाया जाता है, किसी भी मजदूर को काम पे नहीं रखा जाता है, हमेशा उनके ही साथियों को काम पे रखा जाता है, जबकि वास्तव में मनरेगा के तहत ग्रामीणों को रोजगार मुहैया कराने के उद्देश्य से मनरेगा का कार्य कराया जाता है। बहरहाल, अब देखना होगा कि इस मामले में बिलाईगढ़ जनपद पंचायत के अधिकारी क्या कुछ कार्रवाई करते हैं और मारपीट के मामले में पुलिस क्या कार्रवाई करती है। हमन ग्राम पंचायत खजरी के अन, हमन ला बुता म नइ लेत रिहिस, त हमन अपन मन के हमन ना थाना गे रहेन जनपद, त जनपद गे रहे, तहाँ लेके गेस कि कुल घर चढ़ के आ। शाम के मारे हमन कोई नइ रहेन, ओ जगह नइ देखेन। सरपंच ला पूछत के झन मारे कहत, त मैं एक झन मारे कहत अंदर म, अउ तीन-तीन झन गे रिहिस कहत हे, हम तो देखे नइ हन, ओकर घर वाली बताइस हवय, तीन झन मारिस हे कहिके। त हमन ओ बिचारा ल मार डारही कहिके दे, हमू मन आए हन, ओकर चलते हो, हमन के चलते, जनता के चलते हो काम मार खाही। अउ जे बुता ल जनता करही, तेला ओ जेसीबी म काम करवाथे। हमन के ना कइसे करके सब झन कमात हे, अउ नइ आ रहे न, घुमक त छांट-छांट के बुता म लेवत हे भाई। अउ पंच हे, बाद म पंच हे, जानत नइ हे वो हमन ला। अउ त हमन कथन, हमन ला लेतिस त नइ होतिस, अउ सचिव हे, रोजगार सचिव ह गे रहेन त ऊ कहिस हे, बलाथन त नइ आते, सरपंच कहिस त हमर रिस म जनपद गे हन। कोई महिला हे, महिला च महिला गे हन, पुरुष ला कोई नइ ले गे हन। जावा काय करहा, करहा नइ जावा कहि कहत हे कहिके रोजगार सहायिका तला कहिस हे, त हमन सब झन रिस म आए हन। मोर घर वाला ल मारे आ रहिस हे, काले म सब जनपद गे रहिस ना, त तैं संग म लेगे हस। तैं काबर लेगे कहिके मारे आ रहिस हे। कोन मारिस हे? सरपंच मन तीनों बाप बेटा, ओकर दूनों बेटा अउ सरपंच। Bureau report, ACN 24।